प्यारे बच्चों, आदाब। 10वीं जमात के हमारा पहला यूनिट अभी ख़त्म होने वाला है। उसमें सिर्फ एक चैप्टर भी बाकी है। वो चैप्टर एक नज़म है, एक पोयम है। इंशाअल्लाह वो नज़म आज हमको पढ़ना चाहिए। ऐसे हमारा पहला यूनिट ख़त्म हो जाएगा। प्यारे बच्चों, मैं आपके सामने एक पिक्चर दिखाता हूँ। आप लोग ये पिक्चर देखा है ना? देखा है ना? ओके, देखा। वो कौन है? एक अम्मी है। अम्मी के हाथ में एक छोटा बच्चा भी है। जी हाँ बच्चों, इस अम्मी का नाम क्या है? ये अम्मी कौन है? आरानी अम्मा, बताइए। मदर तेरेसा। मदर तेरेसा, जी हाँ, ठीक है। आप लोग सोशल स्टडीज में मदर तेरेसा के बारे में बहुत सी बातें पढ़ चुकी होगी। नहीं तो आप न्यूज़पेपर और टीवी चैनल और न्यूज़ में मदर तेरेसा के बारे में बहुत सी बातें हमने सुना है, पढ़ चुका है। बच्चों, मदर तेरेसा के बारे में एक नोट आप खुद भी तैयार करना है, आप सेल्फ तैयार करना चाहिए। ओके प्यारे बच्चों, इस तस्वीर को एक ज़ैली हाशिया तैयार करना है। ज़ैली हाशिया, ഈ ചിത്രത്തിനൊരു അടിക്കുറിപ്പ്, ज़ैली हाशिया അടിക്കുറിപ്പ് तैयार करना है। बताइए। चंद ज़ैली हाशिया तैयार कीजिए। ഏതാനും ചില അടിക്കുറിപ്പുകൾ തയ്യാറാക്കുക। ज़ैली हाशिया आपके दिल में आप लोग सोचिए उसमें उसके क्या ज़ैली हाशिया मैं तैयार करूं। ഞാൻ എങ്ങനെ അതിനൊരു എന്ത് അടിക്കുറിപ്പ് ഞാൻ തയ്യാറാക്കും? आप लोग अपने दिल में सोचा है? ओके, तो मैं एक ज़ैली हाशिया तैयार किया है। वो देखिए आप लोग, ये है, देखा? गरीबों का मसीहा। उसका ज़ैली हाशिया क्या है? गरीबों का मसीहा। गरीबों का मसीहा, പാവങ്ങളുടെ തോഴൻ, പാവങ്ങളുടെ അത്താണി। मसीहा, ये नाम आप लोग पहले ही सुना है। मसीह, मसीह, दो लोगों पर मसीह का नाम इस्तेमाल किया है। एक हज़रत ईसा अलैहिस्सलाम और दूसरा हम नमाज के वक्त अत्तहियात में पढ़ सकते हैं मसीह दज्जाल। इसमें दज्जाल के साथ मसीह का नाम इस्तेमाल किया है। और दूसरे एक नबी के नाम पर, हज़रत ईसा अलैहिस्सलाम के नाम पर भी मसीह का नाम इस्तेमाल किया है। मसीह ईसा रज़ियल्लाहु अलैहिस्सलाम, मसीह ईसा अलैहिस्सलाम। ओके, अब मसीह का माना क्या है? ഈസാ അലൈഹിസ്സലാമിന് മസീഹ് എന്ന് പറയാൻ ഒരുപാട് കാരണങ്ങളുണ്ടായിരുന്നു. കാരണം അന്നത്തെ കാലത്ത് ഒരുപാട് ഭ്രാന്ത് പിടിച്ച, ബ്ലൈൻഡ് ഉള്ള, അന്ധതയുള്ള, കുഷ്ഠരോഗമുള്ള ആളുകളൊക്കെ ഈസാ നബി അലൈഹിസ്സലാം തന്റെ കൈകൊണ്ടൊന്ന് സ്പർശിച്ചാൽ, ഒന്ന് തടവി കൊടുത്താൽ അവരുടെ ബ്ലൈൻഡ് സുഖമാകും, അവരുടെ കുഷ്ഠം സുഖമാകും, അവർക്ക് കാഴ്ച തിരിച്ചു കിട്ടും. അങ്ങനെയൊക്കെ ഒരു അവസരം. അതുകൊണ്ടാണ് ഈസാ അലൈഹിസ്സലാമിനെ കുറിച്ച് അങ്ങനെ മസീഹ് ഈസ എന്ന് പറയാൻ കാരണം. എങ്കിൽ हमारा हेडिंग क्या है? गरीबों का मसीहा।
പാവങ്ങളുടെ അത്താണി. ഈ കിസ്കെ ബാരെ മേ കഹ ചുകാ ഹെ, ആരെക്കുറിച്ചാണ് ഇത് പറഞ്ഞത്? ഗരീബോം കാ മസിഹ, പാവങ്ങളുടെ അത്താണി മദർ തെരേസ കെ ബാരെ മേ. मैंने पहले ही बताया, ഞാൻ ആദ്യം തന്നെ പറഞ്ഞു, മദർ തെരേസയ്ക്ക് ബാരെ മേ ആപ് ലോഗ് ചന്ദ് ബാത്തേം പഠന ജറൂരി ഹെ. മദർ തെരേസയെക്കുറിച്ച് കുറച്ച് കാര്യങ്ങൾ നിങ്ങൾ പഠിക്കണമെന്ന് ഞാൻ പറഞ്ഞിരുന്നു. യുഗോസ്ലാവിയയിൽ ജനിച്ച് അവിടുന്ന് വളരെ കാലം മുമ്പ് തന്നെ ഇന്ത്യയിൽ വന്ന് കൽക്കത്തയിലുള്ള കുഷ്ഠരോഗികളുടെ കൂടെ ജീവിക്കുകയും അവർക്ക് വേണ്ടി സ്വന്തമായി ആശുപത്രി നിർമ്മിക്കാനുള്ള ഏർപ്പാടുകൾ ചെയ്യുകയും കുഷ്ഠരോഗികളുടെ ഒപ്പം ഏത് സമയം ചെലവഴിക്കുകയും അവരുടെ സുഖത്തിലും ദുഃഖത്തിലും പങ്കുചേരുകയും ചെയ്ത ഒരു മഹാ വ്യക്തിത്വമായിരുന്നു മദർ തെരേസ. കുഷ്ഠരോഗികളെ കുറിച്ചെന്ന് പറയുമ്പോൾ കുഷ്ഠരോഗികൾ ഇന്നത്തെ കോവിഡ് രോഗികളെ പോലെയാണ്. ഇന്നത്തെ ഒരാൾക്ക് കോവിഡ് രോഗം വന്നു കഴിഞ്ഞാൽ അവർക്ക് ഭക്ഷണം കൊടുക്കുന്നതും അവർക്ക് മറ്റുള്ള സേവനം ചെയ്യുന്നതൊക്കെ അറപ്പോടുകൂടിയും പേടിയോടുകൂടിയുമാണെങ്കിൽ അതിലേറെ പേടിയോടെയും ബേജാറോടെയും കൂടിയായിരുന്നു കുഷ്ഠരോഗികളെ ആര് കണ്ടിരുന്നത്? ജനങ്ങൾ കണ്ടിരുന്നത്. സ്വന്തം കുടുംബത്തിൽ ഒരാൾക്ക് കുഷ്ഠരോഗം ബാധിച്ചാൽ അവനെ വീട്ടിൽ നിന്നും പുറത്താക്കുന്ന ഒരു സംഭവം ആയിരുന്നു അന്നുണ്ടായിരുന്നെങ്കിൽ, മദർ തെരേസ എന്ത് ചെയ്യുന്നു? അങ്ങനെയുള്ള രോഗികൾക്ക് വേണ്ടി സ്വന്തമായി ആശുപത്രികൾ നിർമ്മിക്കുകയും ആതുര ശുശ്രൂഷ കേന്ദ്രങ്ങൾ സ്ഥാപിക്കുകയും അവരുടെ രോഗികളുടെ കൂടെ സദാസമയം ചെലവഴിച്ചത് കൊണ്ടാണ് നമുക്ക് അവരെ കുറിച്ച് ഗരീബോം കാ മസീഹ എന്ന് പറയുന്നത്. ഓക്കെ ബച്ചോ, वो किताब देखिए, हमको वो सबक पढ़ना चाहिए. ओके बच्चों, इस नज़म का नरेशन देखिए. शाम को गांव के कुतुब खाने का सालाना जलसा होने वाला है. नज़म ख्वानी के मुकाबले में मालिदी भी शिरकत करने वाली है. वो उसकी तैयारी कर रही थी. साजन भैया, तुम कहाँ हो? थोड़ी देर मेरी मदद करो. क्या बात है मालदी, इतनी परेशान क्यों हो? क्या कहूँ भैया, आज जलसे में मुझे एक नज़म पेश करनी है. मेरे लिए कोई नज़म चुन दीजिए ना. हाँ ज़रूर मालदी. मशहूर शायर निदा फाजिली की एक खूबसूरत नज़म है, तुम वही नज़म पेश करो. नज़म ख्वानी के लिए बहुत अच्छी है. बच्चा सुनिए, नरेशन देखिए. शाम को उसका माना क्या है? इवनिंग. ओके वैകുന്നേരം. गाँव के कुतुब खाना ലൈബ്രറി. गाँव के कुतुब खाने का ഗ്രാമത്തിലുള്ള വായനശാലയുടെ ലൈബ്രറിയുടെ സാലാന ജലസ. എന്താ സാലാന ജലസ എന്നാൽ? വാർഷിക ആഘോഷം. ഹോനെ വാലാഹെ നടക്കുകയാണ്. നസം ഖാനിക്ക് മുക്കാബലേമേ, അപ്പോൾ അവിടെ ഒരുപാട് പരിപാടികളൊക്കെ എന്ത് ചെയ്തിട്ടുണ്ട്? മുഖ്തലിഫ് പ്രോഗ്രാം മുന്നാക്കിയത് കിയാഗയാഹെ, ഒരുപാട് പരിപാടികൾ സംഘടിപ്പിക്കപ്പെട്ടിട്ടുണ്ട് ഗ്രാമത്തിലെ വായനശാലയുടെ വാർഷികവുമായി ബന്ധപ്പെട്ടുകൊണ്ട്. നസം ഖാനിക്ക് മുക്കാബലേമേ, അപ്പൊ കവിതാ പാരായണ മത്സരത്തിൽ മാലതി ബി ഷിർക്കത്ത് കർണേ വാലിയെ, മാലതിയും പങ്കെടുക്കുന്നു. ഓ ഉസ്കി തയ്യാരി കർ രഹി ഥി, അവൾ അതിനുള്ള ഒരുക്കത്തിലായിരുന്നു. ആ സമയത്ത് അവൾ ഒരുപാട് വിഷമിച്ചു. നല്ലൊരു കവിത കിട്ടാനും അതിൽ ട്യൂണ് കിട്ടാനും ഒരുപാട് വിഷമിച്ച സമയത്ത് തൻ്റെ ബ്രദറിനോട് പറയുകയാണ്, സാജൻ ഭയ്യ തും കഹാ ഹോ സാജൻ, തോടി ദേർ മേരി മദദ് കരോ. തോടി ദേർ കുറച്ചു നേരം, മേരി മദദ് കരോ എന്നെ സഹായിക്കൂ. ക്യാ ബാത് ഹേ മാലതി, ഇത്തിനി പരേഷാൻ ക്യോ ഹോ, ഇത്തിനി പരേഷാൻ, ഇത്തിനി മായൂസ് ക്യോ ഹോ, എന്താണ് ഇത്ര ടെൻഷൻ? ക്യാ കഹൂ ഭയ്യ, ക്യാ ബോലൂ. ആജ് ജലസേമേ, ഇന്നത്തെ വാർഷിക യോഗ സമ്മേളനത്തിൽ മുझे एक नज़म पेश करनी है, എനിക്കൊരു കവിത ആലപിക്കണം. മേരെ ലിയെ കോയി നസം ദിജിയ ന, എനിക്കൊരു കവിത തെരഞ്ഞെടുത്ത് തരൂ. ഹാ ജറൂർ മാലതി. മഷ്ഹൂർ ഷായർ നിദാ ഫാസിലി की एक खूबसूरत नज़म है. പ്രശസ്ത കവിയായ നിദാ ഫാസിലിയുടെ മനോഹരമായൊരു കവിതയുണ്ട്. തും വഹി നസം പേഷ് കരോ, നീ ആ കവിത ഒന്ന് പാടിക്കോ. നസം ഖാനി കെ ലിയെ ബഹുത് അച്ചി ഹെ. കവിത പറയുന്നത് ഏറ്റവും നല്ലൊരു കവിതയാണ്. ഐസെ മാലതി मशहूर उर्दू के नज़म निगार, उर्दू के मशहूर शायर
निदा फाजिली की एक नज़म लाइब्रेरी के कुतुब खाने के सालाना जलसे में पेश करती है। देखो बच्चों, वो नज़म आप लोगों को सुनाना चाहिए। हाँ, वो सुनिए। बच्चों, आपके लिए मैं वो गीत सुनाना चाहता हूँ। നിങ്ങൾക്ക് ആ കവിത ഞാൻ കേൾപ്പിച്ചു തരാം। उससे पहले आप लोगों के सामने मैं चंद लोगों की पिक्चर, लोगों की तस्वीर दिखाता हूँ। वो देखिए, ये तस्वीर किसकी है? उसमें उसका नाम लिखा हुआ है, देखिए। ओके, नज़ीर अकबर आबादी। वो कौन है? हमने पहले ही पढ़ा है, सताती है मुफलिसी। उसका शायर है नज़ीर अकबर आबादी। तो उर्दू का मशहूर शायर है नज़ीर अकबर आबादी। देखो बच्चों, ये कौन है? मिर्ज़ा गालिब उर्दू का बहुत मशहूर शायर था, मिर्ज़ा गालिब। ओके, ये कौन है? आपको मालूम है? अल्लामा मोहम्मद इकबाल, उर्दू के सारे जाम से अच्छे का शायर है डॉक्टर अल्लामा मोहम्मद इकबाल। और उसी तरह ये शायर कौन है? निदा फाजिली। ये कौन है? निदा फाजिली। कौन है? निदा फाजिली। इस शायर की नज़म है, हमने पढ़ना चाहिए। निदा फाजिली की नज़म है गरीबों का मसीहा। बच्चों, निदा फाजिली की नज़म का नाम क्या है? गरीबों का मसीहा। ओके बच्चों, सुनाइए वो नज़म आपके लिए। हर धूप में छाँव सी, हर सिर पे दुआओं सी, रोती हुई आँखों की भाषा कुछ पढ़ती थी। हर धूप में छाँव सी, हर सिर पे दुआओं सी, रोती हुई आँखों की भाषा कुछ पढ़ती थी। इंसान की खातिर जो भगवान से लड़ती थी, इंसान की खातिर जो भगवान से लड़ती थी, वो प्यासी जमीनों पर उतरी थी घटाओं से, वो प्यासी जमीनों पर उतरी थी घटाओं से। हर धूप में छाँव सी, हर सिर पे दुआओं से, रोती हुई आँखों की भाषा कुछ पढ़ती थी। बीमारों के बिस्तर पर सोता था खुदा उसका, बीमारों के बिस्तर पर सोता था खुदा उसका, लाचारों के चेहरों से रोता था खुदा उसका, लाचारों के चेहरों से रोता था खुदा उसका। रोशन थी अंधेरों में जो माँ की सदाओं सी, रोशन थी अंधेरों में जो माँ की सदाओं सी, वो प्यास के मंदिर में बरसात की मूरत थी, वो प्यास के मंदिर में बरसात की मूरत थी, वो भूख की मस्जिद में रोटी की इबादत थी, वो भूख की
کی مسجد میں روٹی کی عبادت تھی، وہ درد کے گرجا میں انسان کی خدمت تھی، وہ درد کے گرجا میں انسان کی خدمت تھی، ہر دھوپ میں چھاؤں سی، ہر سر پہ دعاؤں سی، روتی ہوئی آنکھوں کی بھاشا کچھ پڑھتی تھی۔ پیارے بچوں، یہ نظم کیسا ہے؟ آپ کو کیسے لگا؟ پسند ہے نا؟ اچھی ہے؟ اوکے، اچھی نظم ہے۔ ندا فاضلی کی نظم غریبوں کا مسیحا۔ یہ کس کے بارے میں ہے؟ یہ نظم غریبوں کا مسیحا کس کے بارے میں ہے؟ ആരെ കുറിച്ചാണ്? मदर तेरेसा के बारे में। ओके बच्चों, मदर तेरेसा के बारे में चंद बातें, ज़रूरी बातें आप समझाना चाहिए। ओके, इंशाअल्लाह उसका बाकी अगले क्लास में।